मगही के ई चौपाल के साथी सब और सुने वाला श्रोता सब और सकुराबाद के ई धरती मैया, अपने के लगत होते कि ई सब आयल थी आ ई सब बैठ करके कौची कहत हथी। तो देखा, ई हमनी यही कहेली है कि हमनी जो गांव घर में बोले ही है, यही है भाषा। हम जो बोल रही है, अपने समझ रही है, यह है भाषा। लेकिन ई भाषा के सरकारी दर्जा न मिली है। ई भाषा के सरकारी दर्जा मिले से का फायदा होता है और कैसे सरकार दर्जा मिलता है, सरकार एकरा सरकारी दर्जा कैसे देता है, एकरा से का फायदा होता है। अभी हमारे देखा साथी नंद किशोर जी बतल थी कि बिहार में मुख्य रूप से 3 गो भाषा बोलल जा है और रूप रूप है दूगो दूगो आओ, भोजपुरी, मैथिली और मगही। अब देखो सरकार की दोरंगी नीति, मैथिली के सरकारी दर्जा दे दिलकै है। अब ओकरा सरकारी दर्जा मिले से का का फायदा होता है? बीपीएस में या बड़ा बड़ा प्रतियोगिता परीक्षा में मैथिली के लइकन एगो विषय रख ले है मैथिली और बड़का अधिकारी बन जाए। पहला से लेकर के एम ए पी एच डी तक मैथिली के टीचर हथी। हर स्कूल में मैथिली भाषा के एगो टीचर हथी। और मगही के एकरा सरकारी दर्जा न मिल रहा है, ई चलते मगही के कहीं कोई टीचर ना हथी। तो एकरा सरकारी दर्जा कैसे मिलता बा? एकरा लगी सबसे बड़ी बात है कि एकर कई गो शर्त हवा। जनसंख्या कितना हवा मगही बोले वाला के, तो हमनी जनगणना आवा है तो मास्टर साहब पूछा थी कि तोर कौन भाषा हवा मातृभाषा, तो हमने लिखवा दही मगही, हमने लिखवा दही हिंदी, मगही ना लिखवा वही, हमने लिखवा दही दूसरा दूसरा भाषा, जबकि हमार मातृभाषा मगही है। मैया जन्म दिलकै जब से हमने कौन भाषा सुनली? मगही। तो अवरी जनगणना जे एतबा ओकरा में मातृभाषा के बात पूछल जतबा तो अपन जनसंख्या निश्चित रूप से मगही लिखैया। काहे कि जब तक के बोले वाला के संख्या 2 करोड़ के लगभग न होतबा तब तक एकरा सरकारी दर्जा न मिलतबा। हाँ, 5 करोड़ मगही बोले वाला, लेकिन मुश्किल से 1.5 करोड़ लिखल हवा सरकारी दर्जा में, तो सरकारी दर्जा कैसे मिलता बा? तो जनगणना में जब भी मास्टर साहब पूछतू कि तोर मातृभाषा का बा, तो निश्चित कहिए कि हमरा सामने लिखा कि हमार मातृभाषा मगही है, हम मगही बोले। तो ये एगो आग्रह करे अली हो कि जनगणना में जब भी 27 में तो मास्टर साहब घरे जैतू और पूछते तू यही बात कि मातृभाषा का हवा, तो ओकरा में मगही लिखावे के है। अब एकरा मगही सरकारी दर्जा कैसे मिलता बा? एकरा में सबसे बड़का रोल तो सांसद के हवा, एमपी के हवा। एकरा लगी लोकसभा में उस सवाल उठे थी और सवाल उठे थी तो वहाँ सवाल में बात आगे बढ़ते और एकरा पर राष्ट्रपति के मुहर लगता है तो वही सरकारी दर्जा एकरा मिलता है। सरकारी दर्जा मिले से का का फायदा होता है? सब स्कूल में मगही के एक गो मास्टर रहता थू तो मास्टर के बनते? तोरे बाल बुतरू ना मास्टर बनते जे मगही पढ़ते जे बनते। अभी 150 देखो मगही के मास्टर के सीट निकल रही, बीपीएस से बहाली निकल रही, ओकरा में मात्र 6 गो पढ़ल लिखल निकलल थी और 6 के 6 मास्टर हो गल थी और बाकी के पद खाली रह गई। यदि तोर बाल बुतरू मगही पढ़ल रहते हल तो निश्चित वो मास्टर बन जाती हल। दूसरा भाषा में बड़ी प्रतियोगिता है, उतना अधिक अंक लेता है तब ये वो मास्टर बनता है, जबकि मगही में मात्र मगही पास कर गई है वो मास्टर बन जाती। मगध यूनिवर्सिटी से देखो प्रोफेसर के बहाली निकले थे, मात्र 3 गो विद्यार्थी मगही पढ़ रही थी, तीनों प्रोफेसर हो गई थी। तो अपन बाल बुतरू के मगही भाषा पढ़ाओ, मगही के पढ़ाई शुरू है। और सरकार के भी एगो नीति अली है कि पहला से लेके और 8वां तक अपन बाल बुतरू के मगही में पढ़ाओ। मास्टर साहब से भी आग्रह करल गई है कि तो कोई भी भाषा बोलहू तो क्लास में मगही में लइकन के समझाहू, ताकि मगह के लइकन ओकरा आसानी से समझ जाए। तो ये बात है। दूसरा बात ये है कि मगही जो है हमार आत्मा में रचल बसल है। अब मगही के ज़्यादा बचैले है हमारे गांव घर के माए बहन। वो जितना गीत गावे है पर्व त्योहार में, शादी ब्याह में या अन्य संस्कार में, वो सब मगहिए में गावा है। जबकि हमने मगही में ना बोले ही, बोलते बोलते मगही ओकरा में हिंदी घुसा दही, कुछ भोजपुरिया घुसा दही, कुछ अंग्रेजियों घुसा दही। तो कहे के मतलब हमार मातृभाषा मगही है, तो मातृभाषा के सम्मान दहू। जहाँ भी रह मगहिए में बतिया, कोई पदाधिकारी से बात करा कार्यालय में तो मगही में बतिया, ताकि तोर मातृभाषा के सम्मान वहाँ भी मिले और उनका भी लगे कि ये अपन मातृभाषा बोले थत, इनकर माँ के भाषा यही है। तो यही आग्रह करे हमारे चौपाल के साथी लोग गलती है।